हो संसार घडलोलो चलोंक आपल्या नेमा पोरमोणे गिन्यान वाडोन संसाराचे मनीस जावंक सोदी शाणे देवान दिल्ल्यो आज्ञा सोडून आमी पयस पयस कोरी पेणे पूण देवाचे पोदवेचो थाव आयज पासून काडूंक ना कोणे मनशाची पातकां जावून चोड देवा वोना आपूण म्हणटात व्हड स्वयमाची राखण करचे बदलेक सृश्टीचो कोत्ता तोडमोड वडिलांची म्हणणी आसा आपशींच वता बोललेली पोड देखून मनशा कुळाचेर पळय देवोन येता देवाचो क्रोध जायते जांड्यो ना म्हणटाले वचोन आसले ती गोरजांनी तेच मनीस देवाक लागीं येवन मागतात जोडून दोनूय हातांनी निवार बापा धाडल्याय ती पिडा राख आमकां सोरवय वाटांनी चुकल्या मनीस आमी पातकी संसाराक दी तूं पेखोवणी मनशाचें उलोवप जालें म्हूण चोड मास्कां घालून बसयलेत घराक फोल्दोराय वाडोत वेता म्हूण लॉकडावन केलें दर्याक शाराक भिरांकूळ दुयेंस पळय धाडलें हालोवन उडयलो संवसाराक मनीस आपली चूक वळखोन घेवन लागीं सोदतात सोडवंडाराक बाजार बंद सगलेंच बंद जालें गरजेच्यो वस्तू मेळोना दुडू आसोनूय लाखांनी तुज्यान तें खावंक जावचें ना सिरवी दोराना घारांनी तुका काम करूंक बोगसोना हें सगलें देवानूच धाडलां पळोवन आमची वायट कर्तुबां कोरोना पिडा जावन आयज कितलीशीं जाली बदलोवपां कर्तुबांनी हाडून मनशा चोत्रायेन मार तुजी पावलां दुयेंस हें वाडोत पळय वेता फुडार कितें देवूच जाणा रोसनाराचे हुकुमेन तूं चल एक दिसाक दिवून आर्गां देवाचेर थिरपा वाडतो रोस्तोलो देव पोसता आमकां